हाँ, पनजी। हवे। हाँ, आज कानजी री आठम है। हवे। तो ए भगवान है जको कृष्ण भगवान है जको अपने अठे द्वापर युग में अवतार लियो नी। हवे। त्रेता युग में वहाँ रामचंद्र जी। हाँ। रामचंद्र जी हा अठे जण टेम रे में आप है जको सीता जी है नी। अरे। तो ए सीता जी है जका ही रुक्मिणी जी है। हाँ। तो अण संसार रे में फरिया, द्वापर रे में अठे त्रेता जुग रे में अठे फरिया जणो आप थाका सीता जी। हवे। सीता जी थाकन भगवान प्रभु ने कह्यो, ए दीनां रा नाथ, ए नारायण, हवे। आज हूँ पछे जको थारे मारे हमें भेळो फरणो कदे ही माफ है। बैकुंठ। हाँ। आज हूँ पछे मारे जको थे जको कदे हाथ मत करजो। हवे। जणो कह्यो भगवान पुरुषोत्तम रामचंद्र जी कह्यो। हवे। देख सीता, ओ युग ही एड़ो ही हो। अरे। इण युग रे में भूमि रो भार उतारणो। हवे। मर्यादा है जको राखणी ही। अरे। कुण माँ है? हवे। कुण नानी है? कुण काकी है? हवे। कुण भोजाई है? कुण बींदणी है? अरे। कुण बेटी है? हवे सा। कुण बेटो है? आ मर्यादा बणावण वास्ते अणी मैं अवतार धारण कियो है। हवे। ओ युग ही एड़ो ही है। अरे। अण युग में देखो, हेंगो ने कोई माँ बाप ने नी जाणे, कोई कने नी जाणे। हवे। अण कारण मर्यादा पुरुष मारो नाम है, मर्यादा करने वास्ते मूं अने अवतार धारियो मैं। हवे। आगे देखो देख सीता। हाँ, हाँ। अब एक द्वापर में अवतार ले। हवे। अन अब युग जुग साथ रियो है, जुग जुग साथ रहियो आपणो। हवे। ठीक है, तो सीता जी होकारो भर दियो। सीता जी वैकुंठ धाम पहुंच गया। हवे। भगवान है जको आप है जको 12 महीना पछे है जको वैकुंठ धाम पहुंचे। हवे। वैकुंठ धाम पहुंचे जण टेम रे मो है जको आप हनुमान जी ने अठी राख दिया। हनुमान जी ने कह्यो, थने त्रेता और द्वापर युग तक थने रहणो है। हवे। हनुमान जी अठे गया अठे ईज। हनुमान जी है जको ऋषि मुनि पर्वत रे ऊपर जान माला पल लगा दी, माला पे माला में बैठ गया। हवे। अन भगवान री है जको आप है जको दृष्टि में बह गया, माला फेरे भाई, हमें द्वापर में भगवान मने दर्शन दे। हवे। जण टेम रे मां भगवान द्वापर लागो है। हवे। द्वापर लागो है, जण टेम रे मां जको अठे भगवान कृष्ण तो अठे कहूँ के हाय मसगी राजा मथुरा रे मां राजा उग्रसेन हा। हवे। वो राजा उग्रसेन हा जो धर्मात्मा। हाँ। राजा उग्रसेन री नगरी रे मां कोई दुखी नहीं हो। हवे। जको आपरे लोग हो, जको जड़ो हो, जड़ो वर्तन, जड़ो व्यवहार हा। हाँ। कोई नहीं तो एक टाइम राजा आप खुद जा उग्रसेन। हाँ। एन आप जको ड्यूटी लगाता। हवे। भूखे ने भोजन देता। पैरण ने कपड़ो नी जके कपड़ो पुरूता। हवे। एड़ा राजा धर्मात्मा राजा उग्रसेन। हवे। राजा उग्रसेन धर्मात्मा, उग्रसेन रे पेट में जन्मियो राजा उग्रसेन रे कंस। हवे। तो कंस छोटा हा। कंस छोटो जण टेम रे मां जको अठी अठी जावण ढूको आपरे जको साथी संगती और हाथे। हवे। तो रोज है जको बहु माथा कोट करतो। अरे। तो एक ही हो बेटो। हवे। तो हमें राजा रो बेटो वे कंवर ने कुण के? घरे आवता माँ बाप ने कहता कि मने जको कंस है जको मने कूटिया, लगाई, मने धक्का दिया, मने फेंक्या। हवे। तो माँ बाप कहता राजा रो एक कंवर है। अरे। एने आपणे राजा ने कहणो कोई नी। जणो मोटा उग्रसेन। हवे। तो हमें मोटो वे राजा वे उग्रसेन या तो राजा ने होश वे आपरी परिवार रो, आपरे परिवार राजा ने होश वे भाई, अपनो परिवार है, जको बेटी परणावणी है, बेटी रो हावो पूछावणो है, बेटो परणावणो, तो राजा पहला नाना भाई ने कोई होश नहीं हो। हवे। अठीने बेटी मोटी हुई है, अठीने बेर वासुदेव जी है जको उग्रसेन रे महामंत्री है। तो वासुदेव रो ब्याव होड़ो। हवे। वासुदेव जी परणोड़ा, रोणी रो नाम हो रोहिणी। अरे। हुआ भाई, अठीने वो वासुदेव जी आपरे राजा महामंत्री है, अठीने वो कंस है जको बारे शिकार माथे गयोड़ो। हवे। तो कंस बारे जातो जो धूम मंसावतो। कई है जो किसानों ने पटकतो, हवे। किणी फेंकतो, किणी उस डालों में फेंक देतो, और उठे खत्म होता। हवे। इयों करतो करतो है जको वो कंस है जको अठीने जको उणने देवकी रे हावो पूछावण वास्ते ब्राह्मण देवता ने बुलायो उग्रसेन। हवे। तो आप है जको गादी ढाळ ने बैठा, टीपणो लेन ब्राह्मण देवता बैठा है। हवे। अरे उग्रसेन कहे, भाई म्हारे देवकी रो हावो देखणो है, कठे नो है जको लगन हुजे, की राजा ने आ टाबर दो। हवे। जण टेम रो जान ओ टीपणो खोलियो, जण टेम में वो जको है ज्यों ज्यों कंस आयो रो भवन में। हवे। भवन में आयो जण टेम रो थोड़ो पहला कंस धके जको कोई संतरी गयो। हवे। संतरी जान कह्यो कि सा आप कंस पधारे। हाँ, हाँ। जणो राजा उग्रसेन कह्यो कि भाई कंस आवे तो कंस ने को हनो हंपाड़ो करना आवे। तो कंस, वो संतरी गयो और पहरेदार जान कह्यो कि आपने राजा हुक्म दियो है कि कंवर सा। हवे। हनोन बीजा करन जाओ, बाई देवकी रो हावो पूछावे। हवे। ओ कंस है सीधो ही उठे गयो परो। हवे। भवन में गयो जो तो राजा उग्रसेन जोयो हमें। अरे। पूछ्यो, कंस, थारे जको, थू है जको थारे शरीर में दुर्गंध आवे। हवे। गंध आ रही है, मिनख थू है जको उत्पात मचावे, थारा कई कई थारा है जको म्हारे कने ओलाणा आवे, हवे। ओळबा आवे। जा हनोन करन आ। अरे। ओए भाई, उण जण टेम रे में कंस ने उण दिन बारे जेड़ तक उणने बाप बेटे रे मिलती ही। हवे। अन उण दिन वो कंस ने जो री आय गी। कंस ने आई री। कंस ने री आई जको ब्राह्मण तो उठ गयो परो घरे। हवे। हमें उग्रसेन ने धक्का तूंबा ई दिया। अरे। उग्रसेन ने कहे, थोरे हमें थे राजा बनने योग्य नहीं हो। हाँ, हाँ। वृद्धावस्था आई री। हवे। एन संतरियों ने कह्यो आपरे के भाई राजा ने जेल में डाल दो। हाँ। तो बे जको डाकू, हवे। संतरी, जण टेम जेल में रहता, हत्यारा रहता स्यार जणा। हवे। तो बे हत्या करणी बे होता। जेल में जेलर लावण ले जावणी बारे हाथ होता। हवे। चार जेलरों ने बुलाया, जको राजा ने जको कंस दियो आदेश। कंस कह्यो कि अभी रे अभी के ने उग्रसेन ने राजा ने म्हारे पिताजी ने जेल में दो। हाँ। तो भाई हमें कंस री मोने बे ज्यादा, कंस उत्पात घणी करतो। हाँ। चार जेलर आया जको बोने जेलरों ने लेन गया, राजा ने जेल में दिया फिर। हाँ भाई। राजा ने जेल में दे। अरे। बळ पूर्व है जको आप है जको मुकुट पहर लियो। हाँ भाई। एन राजगादी राज तक गयो। एन राजा बण गया। राजा बणिया, बळ पूर्व राजा बणिया, जनता ने, कृष्ण ने दुख देवणो शुरू कर दियो कंस तो। हाँ भाई। एड़ो बहुत दुख दियो, एड़ो बहुत दुख दियो, पूरो दुख दियो। कुछ संत है, साधु है, आप है जको तपधारी है, जपधारी है, जको तपस्या करता, जको सबों ने वो हमें घोड़े सर ने फरे, सड़ पर फरे। हाँ। जको रा, जको मारा युग नहीं करण दे नी। हाँ। युग बंद कर दिया। हवे। एक ये बंद होया जण टेम रे मां भगवान रामचंद्र जी ने विष्णु ने ठा पड़्यो। हवे। ये रामचंद्र जी विष्णु हागे ही आ। हाँ। भगवान विष्णु ने ठा पड़्यो के उत्पात कंस घणी मनावे। एन ओम हिगे बंद हो गया जको भगवान कृष्ण ने अठे पृथ्वी रे माथे जको आज आप एक उपवास करो, हिगे करो, आप पृथ्वी रे माथे भगवान रो नाम लो, राजा रा, भगवान रे विष्णु रो बळ बणे। हवे। साधु संत भगवान रो बळ है, जको भगत वे नी, भगत तपस्या करे ने भगवान री माला फेरे, जितो ज्यादा भगवान रो बळ वे। हवे। भगवान रे वो सब है जको साधु ने संतां ने कने खत्म कर देतो। हवे। कने है जको जेल में दे देतो। एन उत्पात मचाणे हरू कीने जको हिगे बंद हो गया। हिगे बंद होया, भगवान कृष्ण पसे वे। विष्णु जी है जको विचार कियो, टेम तो पूरो आ गयो, काल वसन कीवड़ा है। हवे। जण टेम रे मां वे भाई वो मतो कियो, जद ने हागे दन ही है जको पासो देवकी रो हावो हो। जियो। जणो आप है जको वासुदेव जी रे हाथे है जको बहुत बढ़िया धाम धूम कंस है जको ब्राह्मण बुला। हवे। एन देवकी रे हाथे है जको वासुदेव जी रो ब्याव करा दियो। हाँ, हाँ। ब्याव बीजा करवन दायजो बीजो दे। हवे। अन आप है जको रथ जोती। हवे। अन धाम धूम राजी होड़ो खुशी हो देवकी ने आपरे ससुराल में पुगावण ने जावे। जावे। अठीने जको मथुरा हूँ बाहर निकलण ढूका है। हवे। जण टेम रे मों आकाशवाणी हुई। जियो घणा। आकाश रे मों बना वीजळी, बना बादळ। हवे। अन वीजळी अंदर गाजियो। हवे। कड़कड़ाट बोलियो। अरे। अन और रथ है जको एकदम खड़ो कियो। हवे। ऊभो रियो है। हाँ। अन कंस अठी उठी जोयो भाई आज कोई घटा दीहे नी, आभो दीहे नी, वीजळी कठूं आई, काट के कहूँ। हवे। आखिर में कंस कह्यो, कौन? हवे। म्हारे सामने आवो, उत्पात कुण मचावे म्हारे ऊपर, कौन? जण टेम रे मों भगवान विष्णु है जो आवाज दियो है अलोप रे मों। हवे। ए कंस, तू है जको थारे देवकी और वासुदेव ने पुगावण ने जावे है। थारी है जको नी संतान थारी मरतू बणी। हवे। तो आगे कंस ऊभो रियो। कंस है ऊभो रियो, जण टेम कंस देख्यो, देवकी री संतान मने, आठवीं संतान देवकी री मां री। हवे। कंस है जको तरवार काढी। अरे। आपरी तरवार खड़क ले। हवे। अन देवकी रे माथे उगरामी है। हवे। देवकी है जको जान भाई रे, भाई हो जको, भैया, क्यों मारे मने? हवे। पगे पड़ी। तो ही वण भाई पगों रे हाथ देवण दियो कोई नी। आखिर में तरवार भळे वाली। हवे। जण टेम में वासुदेव जी है जो तरवार पकड़ ली। तरवार पकड़ी जण टेम में वासुदेव जी कह्यो के कंस कह्यो। हवे। सावे कहूँ के जीवन। हाँ, हाँ। तो के जीवन सावे तो थारे तो बहन देवकी थारे कहूँ बगाड़ी? हवे। आकाशवाणी हुई थने। हवे। तो अने पेट रे फरजंद री थारे, थारी मौत बणी। हवे। एक म्हारी बात मोने तो कह दूं। तो के क्यों? के जको इन्ने बेटो बेटी जलम्या। हवे। तो थने सुप्रत कर दे। हवे। देवकी ने जिंदी रहण दे। देवकी तो थारी मौत है कोनी। हवे। अन इन्ने बेटो बेटी जलम्या, जको बेटो जलमियो, हवे। जको ही थने हूंप दे। हाँ। कंस कह्यो कि भाई बेटो जलमा घरे नहीं पुगाऊं। हवे। म्हारी जेल में बेवणो पड़ी। हवे। जेल में बेवणो, थारो खर्चो पाटी देऊं, अरे। रहणो म्हारे जेल में पड़ी। हवे। अन थारो संतान वे, अन मने हूंपणी पड़ी। अरे। तो के वसन है। हवे। वासुदेव जी वसन दे दिया। अन संतान है जको वो हूंप दे। हवे। वे भाई उठूं कंस रथ वे घेरियो पासो। हवे। मथुरा में गया परा। अन बोरे एकलो रे बोरे अंधारो, बीजो कोई नहीं। अरे। रोशनियां लगा दी, सोंदणा परात लगा दिया। हवे। बोरे जो खावण पीण की कमी नहीं। अन बहन बहन दोनों ने बोने जो जेल में दे दिया। दिया। भगवान रे एक बात राखणी है। हवे। अठीने 9 मास होया है, बेटो जलमियो। हवे। देवकी रे बेटो जलमियो है। अन बण रो कंस रे जको आठवें पुत्र रो आवाज आयोड़ो कोना में। तो पहलो बेटो जलमियो जणो भाई बोरे वासुदेव जी रे वो बसन हो। हवे। जलमियो जणो उने जलमते ही उने जको हनोन बीजो करान गाबो बीजो पलेट। हवे। अन कसड़ी में पोसाय दियो। कसड़ी में पोसायो, बने कंस हाथ में लियो। अरे। बने देखियो। हवे। अन पासो कह्यो, भाई दासियों ने जाओ भाई, पासो हूंप दो म्हारी बहन ने। हाँ। बिन्ने पासो हूंपणो कह्यो, बिन्ने कंस रे कहूँ हो के मंत्री हो। हवे। अन मान राक्षस हो। अरे। लेन रवान हुई दासियों पासी, जद मंत्री बोलियो। हवे। के महाराज के आप है जको थे बेटो तो पासो हूंप दियो देवकी रो। हवे। तो के दे पासो हूंप, म्हारे आठवीं संतान म्हारो वध करी। पहला म्हारो कहूँ बिगाड़ सके? हवे। के राजन, आपने ध्यान कोनी। थंबारी रे माथे बैठे आठ लिगारियों कीनी। हवे। लिगारियों कीनी, एक, दो, एक, दो, ये लिगारियों कीनी, एक, दो, तीन, चार को लिखिया। हाँ, हाँ। आठ लिगारी कीनी जोड़ा जोड़ के, अठीयूं गणो। हाँ। एक, दो, तीन, चार, पाँच, छह, सात, आठ। हवे। अठीयूं गणो तो आठ। हाँ, हाँ। मंत्री कह्यो कि देखो राजन, आप तो भोळप हो। हवे। कियो ही मार सके। अरे, पहले भी मार दे, लास्ट रो ही मार सके। हवे। गणो जद नहीं आठ वे। कहूँ भाई ऊपर नंबर भाई है, नहीं सोचो कि भाई वो एक है ना दूसरो, यूं तो है कोनी। हवे। राजा रे दिमाग में आई, राजा के वास्तव में सही सड़ हो जावे। हवे। दासी ठेठ जेळ में पूगी कोनी। हाँ भाई। जेड़े पड़ियो लारे जो जाते ही झड़पते ही। अरे। एन हमें दीवार जान पसार दियो। हवे। खत्म कर दियो। हवे। खत्म कर दियो, खत्म करन पासा राजा शांत हो गयो। अरे। तो में बे बेटा है जको जलमणा हरू होया। अरे। जलमिया दो, जलमिया तीन, तो राजा वो यूं रियो मारे। हाँ, हाँ। जलमिया चार, जलमिया पांच, हाँ भाई। जलमिया छह। हाँ, हाँ। छह ने खत्म कर दिया। छह ने खत्म कर दिया। हवे। अन रोहिणी है जको जण टेम रे राजा ने जेल में दियो हो। हवे। जण में 12 महीना पहला बना संतान ही। 12 महीना पहला रोहिणी रो ब्याह होयोड़ो। हवे। तो रोहिणी गोकुल में रहती। हवे। नंदराय जी रहता। हवे। पण हागे गांव में रोहिणी रहती, पहाड़ पहाड़ ही घर। एक दिन है जको रोहिणी विचार कियो, भाई, म्हारे देवकी है जको म्हारी बहन है। हवे। हूँ मोटी हूँ, बा छोटी बहन है, म्हारे है जको बा बहन तो हो चुकी, म्हारे है जको घरधणी ने परणीजणो तो। हवे। तो राजा ने संदेश भेजियो। अरे। भाई, रोहिणी है जको वासुदेव ने मिलणी चावे। हवे। देवकी ने मिलणी चावे। अरे। तो कागज दियो जो राजा देखियो। राजा कंस देख अन कहे, भाई, जको रोहिणी रे मिलणो वे, हवे। जोड़ी म्हारी देवकी बहन, जोड़ी रोहिणी म्हारे बहन है। आप जो मिल सके। हवे। अठीने देवकी रे गर्भवास हो। तो पेट है जको 7वां मास पेट हो। हवे। अठीने वा है जको देवकी बांरो गुरु महाराज हो। हवे। जिन्ना वासुदेव जी रो। अरे। सोंडल राव जी गुरु महाराज है बांरा। हवे। गुरु महाराज धूणे जान गुरु महाराज आज्ञा लीनी। ए गुरु महाराज, मूं है जको मथुरा जाऊं, अन म्हारे जको आपरे चेला है वासुदेव जी। हवे। वासुदेव जी महाराज ने हूँ मिलने जाऊं के। हाँ, हाँ। जणा उण गुरु महाराज कह्यो के हुण के रोहिणी। हवे। के बने देवकी रे गर्भ है। कंस है जको एक संतान नहीं रहण दे। हवे। आठ संतान लिखोड़ी है, देवकी रे आठ बेटा होई। पण भगवान री उन्हें है जको कह्योड़ो है। जियो। एक बेटो जीवतो नहीं रहण दे। हाँ। अन थू है जको उन्हें है जको कोई मंत्र दियो। हवे। रोहिणी ने। रोहिणी ने कहे, थू लेन जा परी। हवे। थू है जको बने है जको बा, थू ने जको बा देवकी हूती रे। अरे। जण टेम रे मों है जको, ओ है जको म्हारे कने है जको फूल है, जो फूल थू ने जको हूंटी रे माथे मोड़ दीजे। हवे। अन थारा हाथ में ज्योति आई री। तो एड़ो एक भगवान उन्हें जको गुरु महाराज उन्हें जको एक फूल दियो पेप रो। हवे। बा है जो गृहिणी है जको हाथ में जान लेन आई री। लेन आई उठे राजा रे कह्योड़ो भाई थू म्हारी जको देवकी बहन जड़ी थू रोहिणी बहन। आ उठे गी कंस ने मिल। हवे। अन कंस ने कहे, भैया, मूं म्हारी बहन म्हारे महाराज ने मिलने जाऊं। हवे। तो के खुशी रे साथ जा। अरे। ओवे भाई, आ रोहिणी मिलने वास्ते गई है। अरे। तो आपस में जको वासुदेव जी बैठा उठे। देवकी रोहिणी आपस में मिलिया। हवे। अन आपस में मिला, हमासर बीजा पूछ। जण टेम रे मों देवकी ने बात करी है। हवे। के उण गुरु महाराज मने आ वस्तु दी है। हाँ। अन थारे पेट में गर्भ है के गर्भ है। तो गर्भपात करने वास्ते मूं आई हूँ। हवे। वो एक गुरु महाराज एक पेप रो फूल दियो, फूल है जको ने जको पेट रे माथे मांड्यो। अरे। जण टेम रे मों गर्भपात हो जको पूरो पूरो फूल रे मों आसा आई जकी फूल भरीज गयो। तो वो आप है जको सोने को वो फूल है जको अठे लगा। हवे। अन रोहिणी है जको लेन आपरे घरे आई। अरे। गुरु महाराज धूणे आई, गुरु महाराज धूणे आई, गुरु महाराज रोहिणी ने आदेश दियो जको रोहिणी गर्भवास हो गयो। हवे। 9 महीना होया है। अठीने जको बलराम जी जलमिया रोहिणी रे। हवे। हाँ। उठीने वो गर्भपात हो, बने दासियों बीच, उन्हें तो कहूँ है कि हर हाथ में सेक होता। हवे। तो राजबैद आतो, दासियों आती, राजबैद सेक की, राजबैद कहे सा के राजा ने जान के बात कीनी। हवे। कि कल हूँ पहले के हाथ नु मैं जको सेक कियो गर्भपात हो। हवे। अन अजे तो आज ने गर्भपात है कोई नी। तो के ओ निस गर्भपात कीकर हुयो? अरे। तो उणे वासुदेव जी ने पूछ्यो, देवकी ने पूछ्यो, उणे के सा, म्हारे तो कोई गर्भपात हो जको थों सोनो कोनी, म्हे नी कठे गया। हवे। मने इण बात रो ध्यान है कोई नी। तो राजा विचार कियो, भाई, एड़ी हो सके, कहूँ ठा पड़े। अरे। वा भाई, है जको अठीनो है जको हमें आठमो पुत्र बंद, हातमे रो पक्को ध्यान, पेट पड़तो वो वेदराज पूरो लिख देतो। हवे। अन के भाई गर्भपात हो गयो तो हो गयो होई। हवे। आठमो वो पेट पड़्यो, भगवान कृष्ण रो जलम वे। आठमो पेट पड़्यो जण टेम रे मां चार परात भळे लगाया, न्यारांगे सेठ कने। हवे। के भाई हमें पूरो ध्यान राखणो। अरे। आठमो वे। हाँ। ओ खत्म कर दो, आपणे आप ही जको आपणे मारणियो है कोई नी। ओ वे भाई हमें देखो थे, हातमो मास लागो ने भगवान रो जलम हो गयो। हवे। बने पूरो ठा के 2 महीना जलमे को, 9 मास में जलमी। हाँ। तो उणे बा करड़ी सौख जाई राखणी, बोने करणी, नवे मास में करणी। हाँ। हातमो मास लागो है। अरे। भादरवे री जण टेम में भगवान रो जलम होयो है। हवे। भगवान रो जलम होयो जण टेम रे हपने रे मां ए वासुदेव जी हवे। अन रोहिणी हूता है। जलम होणे में पहला अरे। भगवान विष्णु आन बोने जको दर्शन दिया। हवे। बोने कह्यो के वासुदेव, हाँ, हाँ। हमें मूं आऊं हूँ आपरे जलम वास्ते, मूं आऊं के जलम हो गए। हाँ, हाँ। रोहिणी ने कह दियो। हवे। माँ शक्ति आई। अरे। पूरी पूरी है जको माँ भवानी बोने आन बोने याद दस्ती कर दी। हवे। याद दस्ती कर बोने होकारो बंद बंद परो पक्को कह दियो। हवे। कि वासुदेव, जलम तो लेऊं अठे। हाँ। एन आज ही है जको जलमी जसोदा रे बेटी। अरे। जो थूं थारो बेटो जलमते ही पुगा देजे उठे। हवे। बेटी देजे अठे। बोने सपने रे मां के, एन भगवान विष्णु आदेश दियो, माँ भवानी ने कह्यो के हमें उणे यादगिरी नी रहणी चाहिए। के बात की जकी पक्की। हवे। बारी ये यादस्ती भुला दी। एन हातमे मास में भगवान कृष्ण जलम गया। हवे। भगवान कृष्ण जलमिया बा एक एक याद रही कि भाई ओ जलमियो तो कंस तो मार दे। हवे। आपणे जको जसोदा रे पुगा दो। हवे। अठीने जको नदी जमुना जी वस में वे। हवे। गोकुल मथुरा वस में जमुना नदी वे। जको मनक आवण जावण करे, गळे होणो पाणी, कटई कटई है, कटई कड़ी होणो पाणी रो हाले। हवे। अठीने वे पोरायत लागोड़ा। एन भगवान रो जलम हुयो है। हवे। जण टेम रो भगवान ने जलम लियो, जण टेम पोरायत रे बाद नजरा पड़ी। हवे, नींद आई रेंगो। नींद आई जको बे पूरा पूरा पोरायत हा जका हैंग हो गया। कन्ने ही सेतो ही नी री। पोरायत तो नींद आई, पोरायत हो गया। हवे। अपने आप जेल रा ताला खुल गया। अरे। एन वासुदेव जी है जको आप है जको ने कृष्ण भगवान ने ले। हवे, रातों रात। रातों रात ऊंसा माथे साबड़ी रे मों लेन होरा रे छू। हवे। जमुना जी रे मों गया जण टेम जमुना जी ऊंग में हूता। एन जमुना जी ने ठा पड़ियो, आधे टेक गया ठा पड़ियो, जमुना जी देखे, अरे के भगवान तीन त्रिलोक रो नाथ आयोड़ो जाए, आमणो पवित्र कर देवो। अरे। आप है जो आमणो है जो कळक जड़े। हवे। जमुना जी आया उफाण में। अरे। उफाण में आया जको हमें करतो करतो अठे वासुदेव जी आधे टेक गया है। हवे। एन जमुना जी है जको मुंडे होनो पाणी आयो रो वासुदेव जी रे। हवे। यूं करतो करतो तैर धके पांवडा भरे ज्यों ठेठ ललाट हुदो पाणी पहुंच गयो। हाँ। एन अठीने है जको शेष नाग भगवान री सैया ही विष्णु भगवान री। हवे। शेष नाग ने ठा पड़ियो के माथे बरसात घणी वरे। हवे। शेष नाग आप रात ने साबड़ी धोळी ओंटो दे। अरे। एन भगवान रे माथे सतर कर दियो। हवे। एन वा बात वासुदेव ने ठा ही कोई नी। भगवान देखियो भाई पिताजी दोरावे। हवे। एन पाणी ठेठ मारे तक पहुंच गयो। हवे। जमुना सड़ी सड़ी जावे। हवे। जमुना जी कहूँ भगवान रे जको ठेठ पाणी ठेठ भगवान रे पुगावणा, आप शरणागत करणा। हवे। जमुना वा सड़ी जावे जण टेम भगवान ने ठा पड़ियो भाई हमें तो पिताजी अण देखे डग जाई। हवे। आप डावो पग नीसो कीनो, अंगूठो डबो होय। दियो पाणी रे मों। ओहो। अंगूठो पाणी रे मों आप डबो तो भेळा हुआ तो जमना जी हो गया पवित्र। ओहो। एन भगवान रा जो पग जाते ही, चरण परस होते ही, हवे। अड़ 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 जमना उतरी जको पाणी गुडोणो हो गयो। पाणी गुडोणो हो गयो है। हवे। एन एड़ ने वासुदेव जी है जको निकले जको हामली तीर जको धके गया जो तो गया परा गोकुल में। हवे। गोकुल में गया जो सीधा ही है जको गोकुल में जाता ही गया परा नंदराज जी रे दरबार, तो उठे तो जान ऊभा रिया जण टेम रे मों जो आपरे जेल रा ताला खुलिया। हवे। ज्यों रा ज्यों ताला है जो हामे नंदराज जी रे जको पोळला ही खुल गया। तो उणे जो नींद आई री हेंगों ने पोरायतों ने, हवे। जसोदा जी नींद आई री। हमें जको आप जण टेम रे मांई बा जको उणे जसोदा जी बेटी जलमी। हवे। शाम री टेम में। जसोदा जी हो गया। ओ बोलो बोलो गयो जको नंदराय जी हूँ बात, नंदराय जी मिलिया। हवे। नंदराय जी मिलिया, नंदराय जी ने आपस में जो वासुदेव नंदराय जी आपस में दोस्त हा, हवे। प्रेमी हा। इण वास्ते जको उणे कह्यो कि हमें कहूँ कि बेटी ले जाओ, बेटो होण दो अठे। हाँ। आप बोरे बात करन गया जो जसोदा जी बा बेटी हूती ही। अरे। अड़ने वासुदेव जी गया जण टेम में बेटी है जको होळे देवण बसाणे माथूं इयां थोड़ी आगी होगी। हवे। आगी हुई जणो आपरे भेळा होण दिया कृष्ण भगवान ने। हवे। एन बेटी ने आप जको लेन रवाने हो गया। अरे। उठे होण बेटी लेन रवाने। हवे। आया रहा तो पासा जको जमुना जी पार करन सीधा जेल में। हाँ। मथुरा आया, जेल में जान मों वड़िया। हवे। जण टेम रे मों है जको हैंग बे जको ताला ही लागा। हवे। एन पराती जागा। एन के ऊंग आई, ऊंग आई, नींद आई, ऊंग आई, यूं किन हैंग होया बैठा। हवे। बैठा होया जो जान जोवे जो ताला भी हैंग रेडी रेड लागोड़ा। पर तक अजी तो जेड़े वो बालक है तो बाल हा दे दियो। हवे। बालक बाल हा दियो जण टेम रे के ताला लागोड़ा, बालक बाल हा दियो, बने बहम तो जरूरी हो के मटे ओपी ऊंग आई, कती जे जाई, कहीं ठाई नींद चढ़, तालो लागोड़ो जो जेल तो। हवे। वो अब नुगो है। हवे। एन अड़ने जको जान राजा ने कहे, राजा के। हवे। के देवकी री बेटी हुई की। तो उठे तो घंटे घंटे सेक करे। हवे। जान आदेश दियो, देवकी री बेटी हुई। राजा कंस कह्यो रे बेटी होनो ही ठा नहीं हो। हवे। आकाश बणियो जण टेम में के आठवीं संतान आठ ही बेटा होई। हवे। आ कड़ी हुई। अरे। राजा जण टेम में उठिया है। हाँ, हाँ। पांच सात आदमी हाथे लिया रहा। हवे। सीधे ही गया जेल में। अरे। जेल में जान पूछ्यो, देवकी बोल, आ बेटी कीकर हुई? हवे। देवकी के भैया, बेटी कीकर हुई, आ तो मने ठा नहीं। हाँ, हाँ। मैं तो बेटी देखी। हवे। आ जलमी मारे बेटी ने, जहाँ बेटा हो, जहाँ बेटी हुई। तो देवकी ने उण बात रो पोंतरो पड़ जो। कोई ठा नहीं भाई, मारो बेटो जलमियो। हवे। जणो अण कह्यो के, आ तो बेटी मने दे, मारणी मारे। हाँ, हाँ। अण कह्यो रे, थे धके हैंग घणा ही मारिया। हवे। किन्या है, तू क्यों पाप करे? आ थने कठी मारी, तो मारे नहीं आगे। हवे। के नहीं, मैं के सळियो है, भगवान विष्णु सळ कर सके, जो बेटी रूप में जलमे मने कहूँ मारूं। तो हुआ भाई राजा बेटी ने ले, हवे। हाथ रे मों ले निकलिया बारले पाए। हाँ, हाँ। भाई हमें जो ने दीवार रे पसड़ो। हवे। पसाड़ो जण टेम रे मों जो राजा यूं लेन दे के भाई हमें हूँ के पसाड़ो हूँ। राजा जब दीवार रे पसाड़ो जण टेम रे मों हाथ रे मों बा जो उड़ी जको अड़ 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 दे आकाश में। हवे। आकाश रे मों जाते ही आठ भुजा धार दी। हवे। बा बणी अष्ट भुजा देवी। हाँ। आठ भुजा धार भगवान ने जको माँ शक्ति रो रूप ले लियो। अरे। एन उणे जो कंस ने कह्यो है। हाँ भाई। कंस, मने मारणे हूँ थारे कहूँ होई के? हाँ, हाँ। मने मारणे हूँ थारे कहूँ होई? हाँ भाई। मने मारणे हूँ थू जिंदो नी रे। मूं तो है जको थू मने मार सकतो। हाँ भाई। पण थने मारण वालो ही कि मोटो हो रियो है। हवे, मोटो वे। मोटो वे के? कटे वे? के वो थने हाथे ठा पड़ जाई। अरे। थू है जको 4 दिन ठहर। हवे। थू जणे भाई है जको हूँ जिंदो रह जाऊं। हाँ, तो हाँ। थने जो आकाश बणी हो तो जिंदो था नहीं हो रह सके। हवे। उण डर लाग गयो। बा तो अष्टभुजा रूप धारण, बा तो जो उण जागो में जको अंतर ध्यान होगी। एन वो कंस रे लागो मन में खटको। हवे। कंस देखियो भाई, कोई टाइम मोटो वे तो कोई टाइम मार सके। हवे। हवे भाई, वो है जको मोटो मोटो होवे, राजा कंस है जको पतो लगाओ। हवे। तो होळे होळे करती सूचना आई। अरे। सूचना आई कि भाई नंदराय जी रे बेटो होयो। हवे। कंस देख नंदराय जी रे बेटो होयो। तो नंदराय जी रे बेटो होयो। हवे। तो भाई नंदराय जी रे बेटो होयो, तो भली बात, नंदराय जी है जो कहूँ आ के गोकुला आपणे जको हणदरी में जो भाई दरबार आ जो भाई है जको बोरो मुकातो तो भरीजतो मथुरा, पण बे है जको जागीर रा धणिया। हवे। नंदराय जी। हवे। तो बस बन नंदराय जी ने बुलाया। हाँ, हाँ। नंदराय जी गया उठे आप है जको बधाई लेवण वास्ते। अरे। नंदराय जी जान कह्यो के सा के मारे के आप रे प्रताप बेटो होयो। हवे। तो नंदराय जी ने ईमान दियो। हवे। एन वो धन्यवाद दिया, भाई थारी बूढ़े बारे बेटो होयो। इयो करतो करतो हमें उठे शक पड़्यो। हवे। ने शक पड़्यो कि भाई नंदराय जी रे बेटो होयो। हवे। एन जाओ भाई ये जको अन आठम रा जलमिया है नी। अरे। कंस आदेश दियो, आठम री रात जलमिया आया जका हेंगो ने खत्म करना। अरे। तो ने 5-7 दिन ही होया। हवे। जने 10 दिन रो तो लड़को वे जको एक जीवतो रहण देणो कोई नी। तो हमें उठो आप है जको फौज भेज दी। अरे। हमें उठो है जको आप रे जको फौज भेजी है जो गांव गांव रे मों जान 10 दिन रो पहला पहला रो बसो वे जको हेंग खत्म कर दो। हवे। तो वो यहाँ जको 10-10 दिन रा बेटा जको जलमिया जको ने मो घरों में बड़ बड़ जो जो हेंगो ने खत्म कर दिया। देता देता हेंग खत्म कर दिया। हाँ, हाँ। वाह भाई, ए हेंग खत्म कर दिया तो पाड़ पाड़ गांव में हेंग खत्म कर दिया। एक नाम रियो, नाम एक है जो गोकुल। हवे। गोकुल में नंदराय ने कह्यो, भाई नंदराय को थारे गांव रा मो जको अने आठम रो बेटो जलमियो, आठम री रात, आठम रो पस जलमियो जको, 10 दिन रो जलमियो जको हेंग खत्म करो। हवे। जणो उठे जसोदा जी विचार कियो रे, मारे बेटो जलमियो है आठम री रात। अरे। एन ओ खत्म कर देई। अरे। नंदराय जी ने कह्यो जसोदा के ओपे जको जाओ पर गुरु महाराज धूणे। एन गोकुल छोड़ दो। हवे। जण नंदराय जी कह्यो कि मैं गोकुल छोड़ियो, अब जाऊं अगर धूणे माथे कठ जाऊं। हवे। गोकुल नहीं छोड़नी। एन अठे जको ज्यों आज भगवान करी ज्यों होई। अरे। और भी महादेव जी री माला फेरो। हवे। तो ए जो कहूँ विष्णु जी रो एक घरे आप रे मूर्तों ही मंदिर हा। हवे। हर हमेशा ये दो ये जो विष्णु भगत हा। तो ए जको विष्णु जी री माला फेरता जसोदा जी, हवे। नंदराय जी, एन गांव रा पूरा ये जो मंदिर जाता, रोज भजन कीर्तन करता। जणो में 10 नवरमो बे गोकुल है जो बीजो हेंग बसा उन मरा दिया। हवे। हमें गोकुल में उन मुंडो लाजे नंदराय जी रो जको कंस आप खुद आदेश दियो नी। अरे। जणो पूतना ने मेली। अरे। पूतना ने मेली, पूतना, ओ कंस निराश हुई गयो जोरदार, पूतना रो आह्वान कियो, पूतना आई पूछ्यो, रे भैया, थू है जको मने आह्वान क्यों कियो? हवे। तो के मारे कोम है। अरे। के जण गोकुल मो जको आज हूँ 15 दिन रो कोई बसो जलमोड़ो वे, आठम हूँ पसलो। हवे। आठम री रात हूँ पसलो जलमोड़ो हेंग खत्म करना है। अरे। तो पूतना कह्यो कि भैया ओ कोम मारो है। हवे। एन मूं है जो खत्म कर दूं। मैंने कोई मोटो कोम, वो तो छोटो कोम ही है। आ पूतना है जो कहूँ कि नो के वेश कर दियो पौवे रो। हवे। माथे ओढ़ा दी, माथे ऊपर है जको ऊंसा दी ओढ़ी। हवे। एन पूंगियो ली री हाथ में। हाँ, हाँ। हमें बजावती जावे ने हमें उठे जको बाजार में फरणी हरू हुई। गोकुल री। हवे। जको बसे रे दूध रे मो बा है जो जहर मिला दे। हवे। मिलावता, मिलावता, मिलावता बन्ने जको हागी रात में पहले पस जलमोड़ा जो बेटा हेंग खत्म कर दिया। हाँ। बण बेटे री माँ मारी आई दूध में जहर, बण बेटे जो राजवेद लायो, राजवेद ने जान बोने सेक किया, राजवेद के दूध में जहर मिलोड़ो। हवे। तो हमें पूरे गांव रा में जो हाथ जद में बेटा जो घणकरा हेंग खत्म कर दिया। खत्म करता करता पूतना हमें नंदराय जी रे घरे जाणो। हवे। अठीने जो बे उठे हमें कोई हम दड़े भाइयों रे में कोई लड़को गयो परो। हवे। बे हैंग उठे गया परा। हवे। अठीने कृष्ण भगवान ने पूतना ने नंदराय जी घरे घोड़ी में होनोड़ो। हवे। अन आ है जको हेंगड़ी फरती फरती है जको पूतना जो गी जको नंदराय जी रे घरे गी परी। अरे। नंदराय जी रे घरे जा। हवे। अन भगवान कृष्ण ने उठूं गायां रे गोर रे मों ऊपर लुकती लुकती छुपती गी। हवे। जा परी ने पींगे रे मों जो पालणिये में हुता। हवे। जण टेम में कृष्ण भगवान ने उठा लिया। हवे। उठूं कृष्ण भगवान ने गोद में ले उठा। हाँ, हाँ। अन उठूं उड़ गी। हवे। उठूं उड़ी गांव रे बारले पाए आपरी शरीर बधावणो हरू कीनो। हाँ, हाँ। अड़ा, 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 शरीर मोटो बधारियो। अरे। तो 3 किलोमीटर री भुआ में वे तो शरीर लंबो कर दियो। हवे। भगवान कृष्ण ने जको बारे ला परी गांव बारे भी गांव रे बारले पे आते ही जण टेम रे में पूतना रा जको वो थण झाल लियो। हवे। तो उण वो थण झाल्यो, उण बा जहर सूंघावण ढूकी। हवे। अन जड़े पूतना उण अंश खोंच्यो कोनी भगवान कृष्ण तो। शरीर बढ़ायो अन कह्यो कृष्ण ने। हाँ। के सलिया, थे जलम नंदराय रे घरे लियो, मैं आज थने जीवतो नहीं छोड़ूं लागे। हाँ। भगवान कृष्ण पूतना रे जो बोबो है, जो जहर भरोड़ो, जो अमृत को डोकरो भगवान है, ईश्वर आवे तो। हवे। उण जो पूतना रो बोबो सड़, सड़, सड़ खोंचणो हरू कीनो, जो खोंचता खोंचता पूतना रो अंश खोंच लियो। पूतना रो जको उठूं उड़ गयो हंस। हाँ। अन पूतना अड़बड़ पड़ी हेठी। अरे। हेठी पड़ी, पूतना पड़ती तो खत्म। हवे। तो हमें पड़ी जणे हवाई जहाज। अठीने जो पड़ती है, जो पड़ी तो सेठी, पण भाई पड़ती आडी हुई नी। हवे। जण टेम रे मों है जको बने जो गांव री गलियों रुक गी। नंदराय जी गेवड़ा मथुरा में। हवे। नंदराय जी मथुरा में गेवड़ा जण टेम रे मों पासा आया। अठीने जो पूतना ने अठीने बा वो आई पासी बा जसोदा। हवे। जसोदा पासी आई ने पालणिये रे मों बैठो नी। हाँ। अरे मारो बेटो, अरे मारो बेटो, यूं नंग दीजिए तो बा नाटा नाटा गया, जड़े बा कणी कह रे, अठे के, एक तो के मोटी एक लुगाई है, स्त्री पड़ी है डाकण। हवे। अन माथे छोटो शिशु रमे के। हाँ, हाँ। ए गया ज्यों तो उठे गया ज्यों तो वो है जको डिगी। हवे। पड़ी है जको मांडी साड़ी। साड़ी मांड तो है जको ने कृष्ण नीसो लियो है। हवे। तो आ कृष्ण नीसो लेन कृष्ण ने गले। हवे भाई, उणे जको अठियों बा है जको हमें कृष्ण भगवान तो भगवान है। हवे। तो वे तो जो कणो तो भाई मोटा हो जाता। हवे। कणो शरीर छोटो कर देता। अठीने कृष्ण भगवान है जको टाबरां भेळा रम्या। हवे। टाबरां भेळा रम्या, जइयां लड़ी रमता न खेल्या, जण टेम रे में उण गांव रे में गुजरी हुई। हवे। तो बोरो है जको घिरत हो जको बण रण ने मो जको मथुरा जातो। हाँ। तो वो घी है जको बोरा घड़ा भर, अन बे घी पुगावण मथुरा जावे। तो 10-15 जणी है जको बे गुजरियों हुई रवाने। हवे। उठे की कृष्ण भगवान रमता रमता जको मार्ग रे मैदान आडा फरिया। हवे। आडा फरिया ने पूछ्यो के कणई माई कह्यो, कणई काकी कह्यो, कणई मामी कह्यो, कणई है जको बाई कह्यो, हेंगो ने आडा फर गया। हवे। इयां आडा हाथ करने उभा रिया। हवे। हदूर जाओ थे। ए लल्ला, थोने ठा कोनी। हवे। मैं जाऊं, ओ घी है नी। हाँ। ओ है जको अठे जो मैं मथुरा में जाऊं के कंस रे पुगावण वास्ते। हवे। ओ है जको है रण। ओ गायों, भैंयों, दुओ, सारों, अन अठे जो कृष्ण ने, अठे जको अठूं वो रण पुगावण जाऊं, घी बोरे पुगाऊं। इयां कह्यो। ठीक, भगवान कृष्ण के आज हूँ घी नी जाणो सहीजे उठे। हवे। गायों आपणी, हाँ। सारों आपे, हवे। दुओ आपे, पावो आपे, अन दही है जको बल्लो आपे, माखण आपे निकालो। हवे। कंस रे क्या पुगावण जाओ? हवे। कंस अपन केड़ो कहूँ दे के? अन के दादा थने ध्यान कोनी, अरे। तू छोटो है। कंस कोप गयो, तो अठे जिंदा एक नी छोड़े कोई नी। नी। कंस कोप दियो, जिंदा छोड़े कोनी, के हाँ, के हाँ, के कंस रे हाथ में है के। हवे। अरे लल्ला, थू मत कर हठ, के नहीं, जावण नी दूं। जणो है जको एक आधी कोई आदमी देख्यो, आदमी है, लुगाइयां कह्यो रे म्हारे पुगावण दे कोनी, गुजरियों कह्यो कि म्हारे हरण घी पुगावणो, तो ललो आडो फर गयो। नंदराय जी ने जान लेन आओ। जणो नंदराय जी ने हेलो करने गया बुलावण वास्ते। ओए। तो पांच सात जणा बैठा उठे जको आप नंदराय जी ने बैठा और बैठा कोट रे मों। ओए। हथायों करया। ओए। तो बे बात कीनी के आज के गुजरियों जावे पुगावण ने घी। हाँ। एन लल्लो फर गयो आडो। ओए। बोल जावण दे को नी। तो नंदराय जी कहे, भाई पाले क्यों, हालो। हवे। तो वे 15-20 जणा आदमी आया और जान पूछ्यो, लला, थूं आडो क्यों फरियो? अरे। थूं धन ध्यान कोनी, एने उण कंस रे पुगाणो पड़ियो के रण। हवे। घी तो नी पुगाओ, कंस कोप जाई, हवारी हमने गायों भैंस रहण दे कोनी। एन हमने गाम भोंग देई। हवे। गाम बाळ देई। अण के ना, नी पुगावण दूं। अरे। वाह भाई, इतरो कह्यो न बे नंदराय जी कह्यो, भाई, मैं कृष्ण हठ कर ली। हवे। तो भाई, हमें आज हालणो कर दो। हवे। अण के आज नी, कदी नी जाणो पुगावण वास्ते। हैंग घी आयो, उण दिन गोकुळ घी गयो कोई नी। ओवे भाई, उण कोमदार जान कंस ने कह्यो, आज सा गोकुळ घी नी आयो। हवे। बीजो घी हैंग पाड़ो गाँव आयो। हवे। कंस विचार कीनो, गोकुळ घी क्यों नी आयो? ओवे भाई, ओटो है जको घोड़ा साड़ने एक आदमी ने मिलियो। हवे। आदमी मिलियो जान खबर करना, भाई, गोकुळ घी क्यों नी आयो? हवे। जण टेम रे में बे तो हैंग ओटे बैठा ही हा। एन बारे संभा जरूरी ही। हवे। बे घी आली घड़ा लियोड़े बे गुजरी हुई बैठी, बे मिनख हैंग बैठा ओटे बारे। हवे। जण टेम रे मों तो मैं बस में नदी एक ही। मथुरा हूँ सीधो सड़ियो आदमी जको दे गोकुळ में। हवे। उठे गयो ने उठे पूछ्यो रे भाई हैंग खमा खमा करे। हवे। आओ आज कीकर आया, कीकर आया, कीकर कहूँ आज भाई थारो घी क्यों नी आयो भाई मारे जको गोकुळ में? हवे। जणो गोकुळ में घी क्यों नी आयो, जणो नो कारण तो हम हैंग के ले हम लल्ला दे परी वळती के। हवे। आज घी गयो कोनी जणो ए आया के हमें। उण कह्यो के गोकुळ में घी कदी नी आवे के। हवे। मथुरा में गोकुळ रो के। गाय मारे, गाय म्हे सारां, दूवे म्हे हाथे, बलणो म्हे करां, गोकुळ में घी क्यों आवे के? हवे। अण विचार कीनो रे, गोकुळ में घी क्यों ना आवे, है जकी जड़ अठे है। ओ जो संतरी वळियो पासो जो ले घोड़ो दड़ा देणी गयो, सीधो ही गयो मथुरा में। हवे। मथुरा जान कंस ने कह्यो। हवे। के महाराज गयो, पूतना उठे मरी। हवे। कागासुर उठे मरियो। एन ए जको जिता पेटों भेजिया जका राक्षस। हवे। जका हैंग उठे खत्म हुया। अरे। नी मारण आलो कारण है जको है नंदराय रो बेटो। हवे। हैं, नंदराय रो बेटो। आज ना आया जको घी रो नंदराय रे बेटे दियो, गुजरियो हैंग है जो घी रा घड़ा भरन तैयार ऊभी। हवे। जको जकी जड़ है जको नंदराय रो बेटो है। हवे। ओवे भाई नंदराय रो बेटो है, जड़ है जणो तो ने जको हमने 15 लाओ। हवे। जणे है जको नंदराय जी रे जको मेल मिलाप आलो जको वासुदेव जी रे मंत्री हो, बिने मेल्यो। हवे। के थे जाओ जको नंदराय जी रे बेटे ने लेन आओ अठे। हवे। ईमान देणो चाहूँ। जणा उण घणो ही कह्यो। हवे। के छोटो है, लल्लो है, नैनो है, आवे जको बो आवे कोनी, ना जान लाओ। हवे। जणो उणे मिलियो, जणो उठे बुलावण ने गया, जणो ए संभा जरूरी धके। हवे। संभा जरूरी जण टेम रे मो ए गया उठे, दो जणा गया, पूछ्यो, भाई, म्हे तो ओ राजा रे हाथ रा साइन है। हवे। ए नंदराय जी रे बेटे ने कृष्ण ने बुलावे, ए मोमे रा साइन। हवे, गोकुल में। गोकुल मथुरा में बुलावे। हवे। साइन देख्या। हाँ। के भाई, हूँ भोणजे ने देखणो चाहूँ। हवे। मारी दे, मने परो पतो लाग गयो। मारे देवकी रो जायोड़ो है। हवे। एन मामा बुलावे तो भोणज बेगो आवजे। हवे। तो कृष्ण ने तो भगवान रे तो डर हो कोनी। स्वामी के। हवे। के मैया, के मूं है जको कृष्ण ने हाथे हूँ। हवे। मूं कृष्ण दोई जाओ। हवे। यूं करतो करतो बस जसोदा जी तो भाई है जको मनाई करती री। अरे। एन गांव रा लोग है जो या भेळा। हवे। हमें उठूं है जको रथ सड़िया है। सड़िया रथ जको गांव रा मील रा भेळा आया। हवे। पछे उठूं गांव रा है जको कृष्ण ना दर्शन कर। कृष्ण गयो हेंगों कने हाथ फेराया। हवे। हाथ फेरा सड़ियो रथ पासो। अरे। मथुरा में आया है। गोकुळ मथुरा आया, नदी पार करन आया मथुरा, मथुरा में आवता ही है जको। हवे। अक्रूर जी रे हाथे रिया रात। हवे। अक्रूर जी ने बात की, हवार सुबह दिन उगो है, अक्रूर जी ने कह्यो कि मैं बाजार में घूमन आवां रा के मथुरा री। अक्रूर जी कह्यो कि भले ही जाओ पर। हवे। अक्रूर जी सीधा ही गया कंस कने। हवे। कंस कने गया, कंस ने जान बात करी। कंस बोलियो कि भाई, ये जो कृष्ण आयो, कन्हैयो। हवे। के सा कन्हैयो बलराम दो ही आया। ठीक है। तो उठे कंस है जो बीजी बात है छोड़ दी, सफा नरबळ हो गयो। अरे। ए जको उठूं निकलिया बाजार रे में, बाजार में जो के मथुरा री के हेरी होंकड़ी घणी है। हवे। अंगे हेरी, मथुरा री हेरी सफा होंकड़ी है। हाँ, हाँ। पण हेरी रे मों है जको आपरा साथी संगती बई लारे आया। हवे। अठीने कृष्ण भगवान और बलराम जी भेळा। हवे। तो जसोदा जी कह्यो भाई बलराम रो हाथ नहीं छोड़नो भाई, कृष्ण नो। हमें वो कृष्ण ने बलराम रो हाथ झालोड़ो, तो बलराम कृष्ण नो हाथ झालोड़ो राखे। हवे। बाजार में भेळा भेळा पे। तो आगे उठे कहूँ है कि कंस रे जको एक मालणी, अरे। जको फूल लावती बिने जो कहूँ के बा है जको इयां ओंठी टोंठी हालती। हवे। जो बा है मोनो कुब्जा। हवे। बा कुब्जा नाम होनो, कुब्जा कहूँ सफा इयां टेढ़ी हालती ओंठी। हवे। तो बने थाली रे मों वो संदन घोटोड़ो। हवे। एन वाटके रे मों संदन घोटोड़ो, वो तिलक लगावण वास्ते माला लेन जावे। हवे। अठीने बा जो भगवान कृष्ण, अरे। अठीने बलराम जी दो ही गया, बा उठे नीसी उतरी, भाई हमें जाऊं के कंस री दरबार। हवे। जण टेम में भगवान कृष्ण पूछियो रे के बाई कुब्जा, वो कौन ले जावे तू? हवे। के महाराज कंस रे, हाँ। वो संदन एन हेवर सड़ावण जाऊं। अरे। वो संदन तिलक लगाऊं के कंस रे के। हवे। तो के कुब्जा के आज तिलक कंस रे के लगे, मोरे लगा दे के। हवे। के आप ऊंसो जोयो यूं। तो बाई जोती री। भगवान कृष्ण विचार कीनो, जोए ना कुब्जा ने पहले बड़ी माला फेरोड़ी है। हवे। जण टेम रे मों भगवान कृष्ण है जको यूं हाथ दियो खवे रे माथे। अरे। जो अंग खंचोड़ो हो, वो एक पग टेढ़ो हो। हवे। उण खवे रे माथे, शरीर माथे वो हाथ है जको ये परस कियो है। अरे। जण टेम रे वो है जो अड़ा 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 वो शरीर है जो एकदम हमो हो गयो है। वो शरीर हमो होयो, एन बा है जको उन मगन होगी। हवे। मने एकदम बा शरीर टेढ़ी, जण टेम हा हमी हुई कुब्जा। अरे। हमी होतो वेळा वे जण टेम बा कुब्जा नाचणी हरू हुई। हवे। तो बे हेंग गांव रा मनख ने कुब्जा ने देखण ढूक गया। हाँ। एन भगवान कृष्ण धके निकल गया। भगवान कृष्ण धके निकलिया तो उण मथुरा री तीर रे माथे, धोबी घाट रे माथे सीधा जान पहुंच्या। हवे। धोबी घाट गया, धोबी घाट जा परान धोबी जी ने कहा, धोबी जी कहो के वस्त्र किणरा धोवो? हवे। के धोबी जी के किणरा धोवो? को राजा रा धोवो। तो के वस्त्र के राजा रा धोवो, एक आधी वस्त्र नवा नवा मोने दो रा के। हवे। के वो धोबी जी रो मोटियार ऊभो धके। हाँ। बण कहो के अठे आ रे, ए लल्ला अठे आ, थने वस्त्र मूं दूं के। हमें धोबी घाट रे मों हेंग जोवे, एन वो आ जको मोटियार कने गयो, और धोबी रे बेटे कने। हवे। वो धोबी है जो वो जको लठियो हो कपड़ा धोवण वास्ते। हवे। वो लठियो लेन बो ने कृष्ण ने कहे, थने कपड़ा दूं के। हवे। हमें कृष्ण भगवान रे लठियो लेन वावणा हरू कीना। तो उणे लठियो वावतो वावतो वो कायो न कंग हो गयो। जण टेम में कृष्ण ने मों करूं लठियो फेरे, जण टेम में कृष्ण नो शरीर दो भाग हो जावे। हवे। दो भाग हो जावे। अठीऊं फेरियो, अठीऊं फेरियो तो बोने जको कृष्ण भगवान रे लागो कोई नी। कृष्ण भगवान हंसणा हरू होया। हवे। एन आपरी माया फैलाई। एन वो थाको। हवे। जण टेम कृष्ण भगवान है जको यूं हाथ दियो माथे रे ऊपर यूं। अरे। माथे ऊपर हाथ दे परो दियो ठरको जो दे तेरमें प्याळ। हवे। तेरमें प्याळ निकळ गई, वो तो जमीन में उतर गयो। अरे। उणी जगह में जको है जको पाणी रा जो फुहारा हरू हो गया। धोबी घाट रे मों जको धोबी, धोबणियो, बीजा, तीजा हेंग ऊभा देखे। हवे। एन हेंग है जको नमस्कार करणा हरू कीना। हवे। के है जको के भगवान कृष्ण है, वही होणा चाहिजे। उठूं भगवान निकले धोबी घाट सीधा गया आपरा कंस री दरबार। हवे। कंस री दरबार गया जण टेम रे मों कंस रे धके परात लागोड़ा। कृष्ण अन बलराम दोई हाथे रे हाथे। हवे। सीधा ही है जको धम धम सड़िया ऊंचा। तो उठे कहूँ मैं के कंस रो बाण है जको मेलोड़ो पड़्यो पाट रे माथे। हवे। बाण पाट रे माथे मेलोड़ो पड़्यो, जको बाण है जको देख परो ऊभा रिया। हवे। अन बलराम ने पूछ्यो कृष्ण के बलराम, के हूँ प्रशंसा चढ़ा दूं के धनुष रे? हवे। के बे ज परात हंसिया। डग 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 हंसिया। लल्ला, आपस में बात कीनी के लल्लो है जको प्रशंसा चढ़ावे ने, के स्वाम राजा कंस नी चढ़ा सके, ओ प्रशंसा चढ़ावे। हवे। ओ भाई बे हंसबो करिया पाड़ला। कृष्ण बलराम के चढ़ा दो, चढ़ा दो। हो। भगवान कृष्ण है जको बे छोटे रूप में ही है। हवे। उण धनुष ने है जको हाथ में लेन खड़ो कियो। खड़ो करन खोसन तोड़ दियो। धनुष तोड़ियो है। हवे। अन धमाको है जको सीधो ही है जको धके संभा जुड़ोड़ी। अरे। कंस री। तो कंस रे धके उठे कहूँ मैं कि भाई, उठे में आपरे कंस रे जको मंगायोड़ा बॉडीगार्ड। हवे। भाई, पहला जको मल्ल युद्ध लड़ाओ। हमें उठूं धनुष तोड़ तोड़ निकलिया नीसा पासा। हवे। नीसा निकलिया जो पड़्या पासे बाजार में। तो हमें उठे अक्रूर जी उठे गया परा मैदान में। अक्रूर जी ने कंस पूछे रे बे आया कोनी, के आता ही वेला। अरे। जेड़े ने कह्यो के बे बाजार में आवे। हवे। तो आगे धके पोल धके के बोरे जको कंस रे गेलो हाथी हो। अरे। हाथी हो बोरे जको हाथी ने हणगार परो। हवे। अन पोल माथे ऊभो राख दियो। हाथी ने ऊभो राख्यो पोल माथे, अड़ने जको हाथी उधम मचावे। हवे। जको कोई मनख मों जावे, कोई आंदो जगह ने हूण में झाल फेंके, जको पड़ता ही फूंके हा। हवे। यूं करतो करतो ए धणी ए जो उठे गया, जो पोल धके गया, के भगवान ने देख्या है। अरे। पण हाथी ने देख्यो, हाथी देख्या भगवान ने। हवे। जण टेम रे मां भाई हाथी रे कने है जको उणा मंत्री, महामंत्री, संतरी बीजा हैंग ऊभा। ओहो। भाई हमें है जको कृष्ण आई। हवे। जण टेम में हाथी ने फेंक दे। दे। हुआ भाई वो हाथी है जको ऊभो। होय। अन है जको हाथी ने लारों वो हाथी रे अंकुश वायो। अंकुश लगायो, हाथी अड़वड़ ने गयो। तो हाथी भगवान ने देखे प्रणाम कियो। अरे। तो हाथी पासो हरके तो लारे हाथी रे कहूँ अंकुश होया करे भाई, हुई अणी घातोड़ी वे उणने डंडे रे मों। हवे। तो हाथी रे वे जको अंकुश दे। अरे। हाथी मरतो गयो और कृष्ण ने, हाँ, मैं कृष्ण नु जान भड़ गयो। हवे। कृष्ण नु भड़ियो जण टेम रे मों बे में हैंग संतरी, मंत्री, महामंत्री हैंग देखे। हवे। तो भगवान कृष्ण ने हाथ रे मों झलिया दांत दोई। हाथी रा। हवे। हाथी रा दांत दोनों झलिया जको हाथी रा दांत झालतो, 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 जको आप लड़तो, लड़तो हाथी रा दांत दोई काढ़ दिया। दिया। हाथी रा दांत काढ़ते थके। हवे। अन हाथी ने ऊंचो फेंक दियो। हवे। हाथी ने आकाश में फेंक्यो, हाथी पड़तो न मैदान में पड़्यो भव हेठो। हाथी हेठो पड़्यो, हाथी पड़्यो, हाथी खत्म हो गयो। हवे। अन राजा ने आवाज दी, जान गयो सा के वो कृष्ण ने जको गयो, कृष्ण ने खत्म कर दियो हाथी। हाँ। के बाप जी, हाथी ने खत्म कर दियो कृष्ण के। हवे, कृष्ण ने काई करे? हैं, हाथी ने के ऊंचो खर आयो जको के जको आन पड़्यो तो खत्म हो गयो। हवे। हमें दोनों री कने जको दांत लीवड़ा। बलराम रे ने और कृष्ण ने। हवे। ए उठे गया ज्यों तो बे जको चार बॉडीगार्ड। हवे। अन बोरा जको हाथों रे माथे जको गहरा गहरा गूंद पात छेपोड़ा। हवे। तो बोरे हाथ एकर दे जण टेम रो तीन कोई धकलो हेठो पड़े। एड़ा बोरा हाथ शरीर सीकणो कियोड़ो। हवे। हुआ भाई बे और जान ऊभा रिया। राजा ने सेठ जान प्रणाम कीना ऊभा। राजा कहे, आओ भाई। हवे। जण टेम रो राजा ए ऊभा रिया, जण टेम रो राजा कह्यो के भाई मल्ल युद्ध। हाँ। तो गोकुल री जनता ही, गोकुल रा करसा जको सबो ही मना कर दी। अन कहे भाई मल्ल योद्धे है जको कृष्ण ने और ए जको जके मालियों रे और आ जोड़ी रो युद्ध है कोनी। हवे। ओ पाप है। युद्ध करावो तो जोड़ी रो युद्ध होणो चाहिए। हवे। मल्ल युद्ध करावो तो बे हरीका होणा चाहिए। कृष्ण ने अठे युद्ध कदी वे? हवे। तो वो कंस के नहीं, युद्ध करे तो ओ जीते। हवे। तो बे है जको खंवा रे माथे टपोरा वावता। हवे। एन कृष्ण भगवान है जको कहे रे, हूँ म्हे टाबर हूँ, थे मोटा हो। एनो युद्ध थारे मारे हरीको युद्ध है कोनी। हवे। तो आखिर में जको अक्रूर जी कह्यो। हवे। के लल्ला, के ई तो हमें कोई छुटकारो है नी। हवे। युद्ध तो बोले थे कई करो तो करणो पड़ी। हवे। क्योंकि हमें उन्हें ए टाले टले कोनी। एन जान अक्रूर जी ने कहे, काका, आप मोरो होस नी करणो। हवे। थे देखता रो। अरे। वाह भाई, ए जको ए स्यार माली हा। हवे। तो हमें उन्हें कह्यो, भाई, एक एक तैयार हो जाओ के। तो एक एक तैयार होयो है। हवे। कई जे तो है जको मल्ल युद्ध में लड़ता रिया, लड़ता रिया, पड़ियो एक ही नी। हवे। आखिर में कृष्ण भगवान है जको बने जो झाल परो माली ने, हवे। एन झाल न लारले पांव पटके हेठो को दट ऊंधो। हवे। वो ऊंधो पड़ियो, उन विचार कीनो जड़े बलराम जी पटक दियो। अरे। अन कंस विचार कीनो रे के पग सूको वेला। हवे। तो बे देख्यो भई हमें होरा पड़िया तो अभी पग सूक गयो आपणो। बेरका आया। हवे। बेरका आया जण टेम कृष्ण भगवान जान धमड़िया जो फूंके हा। हवे, परदे खत्म। खत्म। हवे। आया बीजोड़ा। बीजोड़ा ये जो आया जे कृष्ण भगवान झाल फेंके जो फूंके हा। हवे, वे ही खत्म। वे ही खत्म हो गया। हाँ, हाँ। माली ये जो स्यारों ही खत्म हो गया। अरे। एन कंस पूछे रे, बैठा हो कोनी, बैठा करो। हवे। एन वो मंत्री यो जान देखिया, जान मंत्री जान राजा कंस ने कह्यो, हाँ, हाँ। के सावर तो होस है कोनी, खत्म हो गया के। हवे। खत्म होया के? हाँ, जण टेम रे मों है जको ए सीधे ये जको बन लड़। हाँ, हाँ। एन बने पटक। अरे। एन जीत ने जको ऊंसो है जको बेसणो होणो कंस रो। हवे। ए है जको उठे जको पावटी सड़ के मामा श्री, हाँ, प्रणाम। हवे। एन मामे ने री आई। कंस ने री आई जण टेम में ए सीधा ही प्रणाम करने गया, एन कंस है जको खड़ग काढ़ी है। हाँ भाई। ए थेड़ है जको कृष्ण है जको भगवान है जको मामे रे कने गयो परो। हाँ भाई। मामे रे कने गयो जण टेम रे मों जान अन कह्यो के भोणू अठे आव के। हाँ भाई। कृष्ण, ए मेरे देवकी का लल्ला। हाँ भाई। मारे आन काळजे लग जा, मारी शांत हो जावे के आ काळजो बळे जको। हवे। ओ है जो सीधो ही है जको कंस रे कने गयो परो। भाई कंस देख्यो भाई ये जको पसड़ खत्म कर दूं। हवे। कंस रे कने गळे लागो है। जण टेम रे मों है जको लल्लो ओटू निकल गयो। कंस है जको हाथ पेट रे मों सीधो यूं गयो। आगे कंस मुंडो ऊंसो कीनो जण टेम लल्लो पाड़े ऊभो। हाँ, हाँ। आखिर में खड़ग काढ़ लल्ले रे भाई जोर हो, एक गातो टूटो। हाँ। लल्लो तो हाम लपाया यार। हाँ भाई। बीजोड़ो वायो, खड़ग वायो, बीजोड़ो अठी ने है जको जाली टूटी। कि लल्लो तो पाड़ ने ऊभो। हाँ भाई। इयो करतो करतो हमें धके धके जो कृष्ण भगवान, हाँ, हाँ। लाला रे कस दौड़ना हरू होया। हवे। करतो आखिर में करतो करतो कृष्ण भगवान है जको उन्हें झाल पर आंगली हूँ। हाँ, हाँ। लारो दियो टोलो जो ऊंचो फेंक दियो। कंस ने फेंक दियो। हवे। कंस ने ऊंचो फेंक, कंस है जको हाथ आप ऊंचो कीनो, जो फरतो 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 नीचो आयो, हाथ पड़्यो नीचो। हाँ, हाँ। कंस नीचो पड़्यो, जण टेम रे मों कृष्ण भगवान जा। हवे। एन हमो परो करन काळजे रे माथे एड़ी दीनी है। अरे। एन उठे भगवान है जको आप है जको चार छत्र रूप धारिया है। भगवान विष्णु रूप बता उन्हें दर्शन दिया है। हवे। ए कंस, कोण हूँ मूं? हवे। जण टेम मरता टोणे हाथ जोड़िया कंस। अरे। ए प्रभु, मने ध्यान को। हवे। अन मने जको सदगति दे। हवे। भगवान है जको कह्यो कि भाई, के है कि भगवान रे हाथों के खत्म वे नी, बोने जको जम द्वार जाणो को पड़े नी। वैसे स्वर्ग लोक में ही जावे। हवे। कंस की सदगति हुई। अरे। एन कंस ने जो सतरूप धार ने दर्शन दिया। हवे। एन वैकुंठ धाम में कंस पहुंच्यो। अरे। एन कंस ने खत्म कर दियो। कंस ने खत्म कर। हवे। एन भगवान है जको कृष्ण भगवान, बलराम ने जनता पूरी गोकुल मथुरा री भेळी। हवे। एन सीधे ये जो गया जेळ ले मूं। हवे। जेळ में जा। हाँ, हाँ। एन आप है जको माँ बाप हूँ मिलिया। हवे। आशीर्वाद लियो। एन आशीर्वाद लेन आप है जको पूछ्यो, भाई, ये जको म्हारे जको राजा उग्रसेन म्हारा नोनो सा कठे? हवे, नोनो सा कई जगह है? हाँ, बोली जेळ में। हवे। नोनो सा रे पास गया है। हवे। नोनो सा रे कने जान आप है जको ऊभा रिया कृष्ण भगवान। हवे। जान पूछ्यो, रे भाई, कुण? नोने सा पूछ्यो। हवे। उग्रसेन पूछ्यो, भाई, कुण? के आप भगवान कृष्ण बोलिया है। हवे। के मूं देवकी रो जायो कृष्ण हूँ के। हवे। एन जाते ही जको भगवान कृष्ण है जको बणी बेड़ियों काट दिए। अरे। एन बेड़ियों काट ने कृष्ण ने गले लगायो। हवे। एन आपरे माँ बाप री बेड़ियों काट ने आप है जको गया राजभवन में। हवे। भगवान राजभवन में जान उठूं है जको हमें भगवान उग्रसेन ने, हमें उन्हें जको उग्रसेन ने के म्हारे के पासा गादी बेवणो। हवे। नोना श्री ने। उग्रसेन यूं कहे। हवे। के मूं हारोड़ो। हवे। आप जीत गया। अरे। आप जीत गया जको गादी तो कृष्ण भगवान बेई, कृष्ण बेई की। हवे। कृष्ण कह्यो, मूं हजारों जियो, हवे। जीतियो, पण मूं कने राज हूँ लेतो कोई नी। राज तो सा नोना श्री आपरो तो आपरो ही रही। हवे। वाह भाई, ये जको आप है जको नोने ने उग्रसेन ने आप राज पासो दे दियो। हवे। एन राजगादी होंप दी। एन भगवान कृष्ण राजगादी होंप। हाँ, हाँ। एन आपरे माँ बापों ने ले। हवे। एन गया आपरे राजधानी में। एन भगवान कृष्ण उठूं उण पछे जको जरासंध लड़िया। हवे। जरासंध लड़न आखिर में संभा जुड़ी। हवे। संभा जुड़न संभा रे मों कृष्ण भगवान मथुरा रे मों आ जको ऊभा होन बात कीनी। के भाई, मूं 17 बार लड़ गयो जरासंध हूँ। हवे। एन हमें अपने जको राजधानी जो अठे रह कोनी। आज जको समुद्र है। अरे। आया जको समुद्र में द्वारका बसावणी सो। हवे। तो वटे भगवान है जको आप विश्वकर्मा जी ने आदेश दियो। हवे। विश्वकर्मा जी है जको नक्शो लान बतायो। हवे। नक्शो लान बता उन्हें जको संभा रे मों वो सेटिंग खड़ो कीनो। सेटिंग करन पूछे, भाई, आ अलबारी है, ओ दरबार है, ओ मकान है, आ मेड़ी है, फलानी चीज है, हैंग उन्हें वो नक्शो बता दियो। हवे। भगवान आदेश दे दियो के भाई, ये जको द्वारका बना दो। हवे। द्वारका बन गई है। हवे। लारे चौक फेर समुद्र आयो रो। एन एक है जको उले कोंटे राख दियो बगेड़नो। हवे। एन भगवान द्वारका बनी है, मथुरा छोड़ द्वारका में गया, राज उग्रसेन ने दियो। हवे। द्वारका बना, द्वारका में गया, खाया पिया राज किया। आ है कृष्ण भगवान जको जलमिया, एन कंस ने खत्म करने जको दुनिया रे मों है जको आप है जको नाम कियो, दुनिया रो भार उतारियो। हवे। ए भगवान 16 कला में जलमिया कृष्ण भगवान। अठे लंबे समय तक कृष्ण भगवान ने पृथ्वी रे माथे अठे राज कियो, अठे रिया। युद्ध बीजा होना आज कृष्ण भगवान आपरे हाथों करन बाज में जो युद्धों रो नाश कर दियो। हवे। अणु जाके युद्ध करे कोई नी। नी। उण नु पछे युद्ध खत्म कर दिया। हवे। आपस में लड़नो। ओ है भगवान।